ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्। अनेकरूपदेवं नमामि पुरुषोत्तमम्। ॐ विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम्।